के राजा रंक फकीर। कई एक सिंहासन चढ़ चल्या प्रभु, कई एक बांध्या है जंजीर। बैठो जी बरस हजार री, नर देख रयूं डीनी। एक पलक रो पतो नहीं तो निर्भय मति हो ना जी। आया है सो जावसी राजा रंक फकीर। जो संसार में जीव मात्र आयो है, आयो जिको जरूर जाए, आ बात निश्चित है। चाहे भले कोई भी हुए, आया है सो जावसी राजा रंक फकीर। कई एक सिंहासन चढ़ चल्या अर कई बंध्या जंजीर। जावणो ही हारू कोनी। और जिके नहीं जाणो होवे वो जा परे। और होचे जेड़ी बात हो जावे कि बेटा हटो कटो होतो, तो भगवान ने करो अठे जरूरत होवे, जिके री बठे जरूरत होवे। अठे ही नहीं होवे नी जण बठे ही कोनी, कहते भाई अठे ही जागा कोनी। क्योंकि ताव ने कुण केवे आव, धक्के कुण ले जाओगे? जिन दिन भगवान घर रो हेलो आ जावे, बी दिन जावणो ही पड़े। भक्त लोग याद करे, भजन में केवे, अरे इतरो गुमान बंदा, काई रो करे रे मनवा, हे काई रो करे रे, कर ले तू जतन हजार, आखिर तने जायो सरे रे। जीव ले बरस हजार, आखिर तने जायो सरे रे। अरे इतरो गुमान बंदा, अरे काई रो करे रे मनवा, अरे काई रो करे, अरे कर ले जतन हजार, आखिर तने जायो सरे रे। जीव ले बरस हजार, आखिर तने जायो सरे। बड़ा बड़ा भूप बीरा, बड़ा बड़ा भूप बातां बडेरा करे रे बातां, अरे फूटियां करे। अरे बड़ा बड़ा भूप बातां, अरे बडेरा करे रे बातां, अरे फूटियां करे जी। अरे पड़्या जरा, हीरा पड़्या जरा, धनुष बाण जाता पर गाया हंस करे। अरे पड़्या जरा, धनुष बाण जाता पर गाया हंस करे। इतरो गुमान बंदा, अरे इतरो गुमान बंदा, अरे काई रो करे रे मनवा, अरे काई रो करे जी, अरे कर ले जतन हजार, आखिर तने जायो। बम्बी वालो सांप धरती पर पड़िया निकट करे। अरे इतरो अपमान जीवड़ा, इतरो अपमान मानवां, काई रो करे रे बीरा, काई रो करे। अरे कर ले जतन हजार, आखिर तने जाया सड़े रे। जीव लो बरस हजार, आखिर तने जाया सड़े। अरे करियोड़ी कमाई खोटी, आडी रे फिरे रे बीरा, अरे आडी तो फिरे। अरे कियोड़ी कमाई थारी, अरे आडी रे फिरे रे थारे, आडी रे फिरे। अरे लेवे कोनी राम जी रो नाम, सत्संग में धोती बात करे रे। अरे कोनी लेवे, अरे प्रभु जी रो नाम, सत्संग में धोती बात करे। अरे इतरो गुमान जीवड़ा, अरे इतरो अपमान, काई रो करे रे बीरा, काई रो करे। अरे कर ले, अरे जतन हजार, आखिर तने जाया सड़े। अरे जीव लो बरस हजार, आखिर तने जाया सड़े। अरे करो सत्संग ज्ञान हिड़द धरे रे, ज्ञान हिड़द धरे। ओ करो सत्संग बीरा, करो सत्संग ज्ञान हिड़द धरे रे बीरा। अरे हिड़द धरे। अरे दास भगत रट राम सांवरियो रे बेड़ा पार करे। दास भगत रट राम सांवरियो बेड़ा पार करे। अरे इतरो गुमान जीवड़ा, इतरो अपमान मनवां, अरे काई रो करे रे मनवां। हाँ भैया, काई रो करे। अरे कर ले जतन हजार, आखिर तने जाया सड़े। जीव लो बरस हजार, आखिर तने सगळे बड़े भाव जयकार लगाया। बोले सतगुरु दीन दयाल की, बोलो मात पिता गुरुदेव की, बोलो गुरु विश्वकर्मा भगवान की, बोलो श्री विष्णु भगवान की। जय हो, जय हो। इतरो गुमान बंदा काई रो करे, कर ले जतन हजार, आखिर तने जाए सड़े। चाहे कितना ही जतन कर लो, बाकी जिके दिन भगवान रे घर रो हेलो आ जाए, हाँ, राम रे घर रो हेलो आ जावे नी, पछे रोकण वालो कोई नहीं। अरे ना कोई हादन है, घणा ही करां जतन आपां करां या जीवता जी होवे थे, आपां री आत्मा खूस जावे जण नेचो कर बैठा भी हमें। और जिते आपां जीव रो वास्ते घणो ही करां, इतरो गुमान बंदा काई रो करे, कर ले जतन हजार, आखिर तने जायो ही सरे। और गेपरा बड़ा बड़ा भूप होता, बड़ा बड़ा भूप बातां बडेरा करे, बार आज वेद शास्त्र कह रियो है, रा बूढ़ा बडेरा ही कह रिया है, ज्ञानी आदमी कह रिया है, एड़ा राजा महाराजा होया, बख्तर चलावता, शस्त्र चलावता, पाती लगा दिया। जिकां री आज गढ़ रे मांय लोग दर्शन करने वास्ते जावे है कि एड़ा एड़ा महाराजा होता। बड़ा बड़ा भूप बातां बडेरा करे, ज्यारा पड़िया रहे धनुष कबाण जागा पर आज गायां घास चरे। इतरो गुमान बंदा काई रो करे, कर ले जतन हजार, आखिर तने जाया ही सरे। फिर केवे, दौड़े दिन रात लोभ अणहुतो करे, दौड़ने रे मायने कमी की को राखे, क्योंकि लालच एक बुरी बला होया करे। आदमी री तृष्णा नेचो तो कर लेनी, जन कह दे भाई ठीक है, 8 घंटा ड्यूटी करिए या, ठीक है, आपरो नेचो है। और 8 घंटा ड्यूटी कर ले दिन हैंगो, सोना चांदी रो काम ही कर ले, रात में साउंड ले रात जो जना डबल धाड़ी हुए। हैं? कोई डेटी भी दिखा ले, बने है, देख लो, दिन रा 8 घंटा ड्यूटी बजाओ, रात ना स्पीकर लेवड़ा तैयार है। तो आ डबल धाड़ी होवे। लालच है जिको बुरी बला ही होवे। लालच आदमी ने ना होणो चाहिए। लालच, अति लालच होवे नी जिको तार जी माड़ो होया करे। दौड़े दिन रात लोभ अणहुतो करे, होवेला बम्बी वालो सांप, धरती पर पड़ियो लीक जा करे। हे नखत बना, हे निगे राखा। निगे तो ए आप ही डरता बे, ए आप वाली जुड़ी में पूरा हुआ। इतरो गुमान बंदा काई रो करे, कर ले जतन हजार, आखिर तने जाया ही सरे। मंछाधारी रूप धारिया करे, इच्छा रूपी सर्प बनिया करे, जिकर मायर मायर लास्ट में तृष्णा रह जाए। तृष्णा तो रहवे, केरी बेटा में रह जा, केरी पोता में रह जा, केरी टाबर टींगरा में रह जाओ, केरी धनमाया में रह जाओ, केरी कठी रह जाओ। तृष्णा तो आदमी री अड़ज्यो है। जण पछे बूढ़ा बडेरा आदमी कहे भाई हमें आने कोई गीता रो पाठ हुणाओ रे बड़ा, दिन खासा हो गया। जण वो पाठ हुणाओ नी, जण बिया रो वो बठू जीव रो कल्याण हो, जण वो बठू रवाना हो। अच्छा, अब रही बात सत्संग रे मायने। आदमी में भाग बिना मिलता नहीं शुद्ध वस्तु का भोग। दाख फले बैसाख में, होए काग गल रोग। नीम री नींबोली पाके नी, जण कागले पहली गलगटिया होती है गले रे में। बैठो बैठो देख बोकरे खाई जे कोनी। क्योंकि वीरे भाग में लिखियोड़ी कोनी। पर भगवान गुरु री असीम कृपा है, परम पिता परमेश्वर री असीम कृपा है। आपां सत्संग रे मायने, हरि कीर्तन मायने, जागरण मायने बैठा विचार करां। कियोड़ी कमाई थारी खोटी आडी फिरे। आदमी रा जेड़ा कर्म होई नी बे तो भरना ही तो होई, चाहे खोटा होवे तो खोटा ही भरना ही पड़ी, खरा है तो खरा ही भरती करनी पड़ी। करियोड़ी कमाई खोटी आडी तो फिरे, लेवे कोनी राम जी रो नाम, सत्संग में बैठो ही थोथी बात करे। हमें तिरपाल खुणे माथे लारे बैठे, बातां रा तो गड़ाका ही गड़ाका लगाए। कोई हुणतो होई जिके ने इने हुदो दे पण के इने पूरे कने मार खानी, बिना के जावे, बिना काई हुरक में जाए। हथाई तो आठी ने पड़ी। तो कई नड़ एड़े ही होया करे। करियोड़ी कमाई खोटी आडी तो फिरे, लेवे कोनी राम जी रो नाम, सत्संग में बैठो थोथी बात करे। इतरो गुमान बंदा तू काई रो करे, कर ले जतन हजार, आखिर तने जायो ही सरे। फेर केवे करो सत्संग, करो सत्संग ज्ञान हिरदे धरे, दास भगत रख राम सांवरियो ज्यारा बेड़ा पार करे। इतरो गुमान बंदा काई रो करे, कर ले जतन हजार, आखिर तने जायो सरे। जिको भगवान री भक्ति करे, जो सत्संग रे मायने बैठ पण और विचार करे, बीरे आ बात है जिकी समझ में आया करे। तो फिर देखो भक्तों, इसी प्रकार ही सत्संग री महिमा करे, काई सत्संग ने याद करे और काई बात बनाई। देखो।